हेलो संगवारी हो, जय जोहार, गुड मॉर्निंग सबला। संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत करत हंव। त संगवारी हो, बड़े बिहनिया ला मैं हा चाय बनाए हंव। संगवारी हो, आपो मन मोर साथ चाय के मजा लेवव। अउ सब्बो झन ला गुड मॉर्निंग हे, जय जोहार हे संगवारी हो। त आज के व्लॉग बहुत ही मज़ेदार होने वाला हे। का कुछ हे आज मौसम के मिजाज अउ का कुछ हे आज के मोर वीडियो में, आज हमन कहाँ जावत हन अउ मोर बेटा ला टीका लगही, तेकर पूरा व्लॉग ला आज मैं आप मन ला देखाहूँ। त वीडियो ला पूरा आखिरी तक जरूर देखू संगवारी हो, बहुत मज़ा आने वाला है। हमर गली के गांव खोर अउ आंगनबाड़ी आप मन ला घुमाहूँ अउ मोर बेटा ला टीका लगही ओकर जो पूरा सीन आप मन ला देखाहूँ संगवारी हो। त आज के व्लॉग बहुत मज़ेदार होने वाला है, वीडियो ला आखिरी तक जरूर देखू। अउ कतेक सुग्घर ढंग से संगवारी हो, आज मैं सुबह 5 बजे से उठ गे हूँ। अउ देखो मौसम के नज़ारा कतका अच्छा है। अब ठंड के दिन स्टार्ट हो गए संगवारी हो, तब कोहरा भी नज़र आथे गांव गली खोर म। आप मन देखत हव कतेक ढंग से कोहरा हवय, पूरा चारों डहार एकदम अंधियारे अंधियार दिखत हे संगवारी हो। बहुत सुंदर लगत हे, जतके जल्दी सुबह उठबे ना ओतके माइंड बहुत अच्छा फ्रेश लगथे संगवारी हो। आप मन देखत हव सुग्घर हवा चलत हे, मस्त हरा भरा पेड़ पौधा हरियाली ला देखत हव, मन बहुत सुग्घर लगत हे संगवारी हो। आपो मन जल्दी उठे करव, बहुत अच्छा लगथे जल्दी सो के उठबे त मन बहुत फ्रेश रहिथे संगवारी हो। प्रकृति के बीच में रहि के शुद्ध हवा के मजा लेवत हव संगवारी हो। जैसे कि आप मन स्क्रीन में देखत हव, चारों डहार मस्त बढ़िया पेड़ पौधा हे, हरियाली हे। अउ मैं हा सुबह के सुरीली धूप के मजा लेवत हव। संगवारी हो, आज मोर बेटा ला लगने वाला हे टीका, त चलो देखथन, वीडियो ला शुरू करथन। कहाँ घूमने जा रहे हैं? हमन जाथन संगवारी हो, ये हरे हमर गांव के गली खोर, अउ हमन जाथन आंगनबाड़ी मोर बेटा अंशु ला टीका लगवाए बर संगवारी हो। त वीडियो में आखिरी तक बने रहो, बहुत मजा आही आप मन ला। गांव गली खोर के घर दुआर कतेक सुघर, बड़ नीक लगथे संगवारी हो। वैसे तो मैं बहुत कम निकलथव घर से बाहर, लेकिन जब भी निकलथव बढ़िया लगथे संगवारी हो। त देखव, ये हरे हमर गांव के आंगनबाड़ी, इहें जो है वो लइका मन ला टीका लगथे अउ संगे संग गर्भवती महिला रहिथे, उहू मन ला इहाँ टीका लगाए जाथे संगवारी हो। त आज मोर बेटा ला इहाँ लगही टीका, मैं लेके आए हव। अउ आप मन देख सकत हव कतेक झन नान नान लोग लइका इहाँ बैठे हे। अउ इहाँ आंगनबाड़ी में मैडम बनावत हे लइका मन बर सुग्घर खाना, रोटी अउ कोहड़ा के सब्जी बनाए हव कहात हे। त रोज इहाँ 50 से 60 लइका आथे, एकर मन बर सब बर इहाँ खाना बनथे संगवारी हो। अउ लइका मन इहें खेलत कूदत पढ़थे घलो अउ खेलथे घलो अउ खाथे तको। त संगवारी हो, ये हरे हमर गांव के आंगनबाड़ी, जम्मो दीदी मन ह बइठे हवय अउ अपन अपन लइका मन ल घलो लाए हे टीकाकरण करवाए बर। त महूँ आए हव संगवारी हो अपन बेटा ला टीका लगवाए बर। आप मन देख सकत हव डॉक्टर मैडम घलो बइठे हवय। त चलो वीडियो के मजा लेवव अउ देखव हमर वीडियो ला। चैनल ला सब्सक्राइब नइ करे हव संगवारी हो त जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब करव मोर जबरदस्त वीडियो देखे बर, रोज के डेली व्लॉग अउ नया नया रेसिपी देखे बर चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। आप मन ला बहुत ही मजा आही हमर वीडियो में, ऐसी उम्मीद है संगवारी हो। तो चला वीडियो के मजा लेवव। दीदी, तेला दवाई पिया दीजिए आज सुबह। दवाई मिलेगी। फिर पीथे रोटा में, पोलियो में कथा सब होती दवाई। हाँ, तो तीसरा मंगलवार पहले जाना था, हाँ, दरी मोटी कर लगे, बच्चे। हाँ। नहीं, नहीं, होता है ना, होना डेमो करथे। तो कट गे का? वो लाए हे। वो देखो कैसे रो रही दीदी लोग। दीदी, दीदी, दीदी। ओ बेटा, सन्ना, नहीं रोते, नहीं रोते, नहीं रोते, नहीं रोते। अंशु, कहाँ गए थे बिट्टू? कहाँ गए थे रे अंशु? कहाँ गए थे बिट्टू? कहाँ गए थे? त संगवारी हो, ये हरे हमर बेटा के टीकाकरण के व्लॉग। त संगवारी हो, जेन मन ला गाजर के रेसिपी देखना हे संगवारी हो, तेन मन मोर सीजी रियल व्लॉग में जावव चैनल म, अउ एकर रेसिपी के मजा लेवव संगवारी हो। मैं बनाए रहे हव गाजर के हलवा, तेकर रेसिपी जो है मोर चैनल में हे संगवारी हो, त जल्दी से जाके देखव अउ गाजर के हलवा बना के खावव। त संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पे खतम करत हव, मिलथव अगला वीडियो में, तब तक जय जोहार संगवारी हो।